मंगलं भगवान् विष्णु, मंगलं गरुड़ध्वज, मंगलं पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। ओम तिलं समर्पयामि स्वाहा। ओम दुग्ध समर्पयामि स्वाहा। स्वाहा। ओम अन्न समर्पयामि। अरे, चाउर ल कोन डहर रख डरे हंव? ए दे माड़े महाराज। अरे, भुला गे रहेंव जजमान। स्वाहा। स्वाहा। ओम घृतं समर्पयामि स्वाहा। अरे, का होगे जजमान? घीव ल त महूं भुला गे रहेंव महाराज। नोनी, ए बेटी। काय बाबू? घीव ला लान तो बेटी। हव। आयुष्मान कल्याण भव, सदा सुखी रहो। दूधो नहाओ, पूतो फलो। महाराज। जजमान, एही नोनी के बिहाव कराए बर हवन करात हस ना? नहीं महाराज, एकर बाप तो मैं 20 बछर पहिली बन गे रहेंव। अच्छा। फेर गुरु नवा नवा बने हंव। हाँ, हाँ। ये हवन ला मैं अपन चेला बर करवावत हंव। सत्य वचन, सत्य वचन जजमान। फेर तोर असन सतजुगी ये कलयुग म कइसे आगे बाबू? भइगे, अतके आशीर्वाद दो महाराज, मोर चेला के मनोकामना पूरन हो जाए। वो जउन ला सुंघियावत हे ना, तउन ओकर हाथ लग जाए। लगही, अवश्य लगही। फेर मोर दक्षिणा तो हाथ में धर देव।